कार्तिक महात्म्य दशम अध्याय। नारद मुनि अनुरागे कहन्ति पृथुराजा आगे। शुण राजन ग्रंथ सार विष्णु को पाई जलंधर। लक्ष्मी सहिते तारपुरे रहिले बांधव भावरे। तेणु असुर महासुखी जगत सिरिपुरे रखी। देवे खटन्ति भृत्य मते दिन बंचन्ति दुख चिते। हेमंत गला केते काल दिनेक स्वर्गे सुख पाल। सकल देवतांकु राई आंभंकु सन्निधे बसाई। बासव उवाच कहन्ति देव पुरंदर। हे मुनि शुण दुख घोर आंभर प्रभु नारायण। तांक विभूति देवगण से प्रभु आंभ दुख देखी। स्वदेहे वैकुंठ उपेखी लक्ष्मी को घेनी लक्ष्मी साई। रहिले दैत्यपुरे जाई से महादैत्य जलंधर। जगत नाथ तारपुर लक्ष्मी सहिते रखी पुरे। सर्व संपद भोग करे से सर्व आत्मा वासुदेव। आंभंकु होइले अपूर्व तांक चरण सेवा बिनु। किस कारण आंभ तनु तुम्भे न जान महामुनि। जे बण जन देह घेनी विष्णु भक्ति बिनु बंचे। कोटि कुबेर धन संचे भुंजई कोटि लक्ष्मी सिरी। से स्वर्ग नर्क भोग करी आंभ विचित्र से ही मती। असुर घरे लक्ष्मीपति बंदी होइले आंभ पाई। आंभर आउ सुख नाही से जलंधर सिंधु सुत। आंभंकु कलाहीन कृत्य पूर्वे हिरण्य हिरण्याक्ष। धनु दानव रक्ष भक्ष मधुकैटभ महावीर। शून्य निशून्य शंखासुर माळी सुमाळी माल्यवंत। बहुत केश वज्रदंत बलिलोचन बलिवीर। कालक अंधक असुर त्रिपुर नारद सहिते। हेमंत दुष्ट थिले जेते सूची न मुची जंबू दैत्य। केही न कले एड़े कृत्य देवंकु दुख देउथिले। विष्णु मायारे नाश गले ए दैत्य नाम जलंधर। बळे जिणिला तिनिपुर जे प्रभु दुष्ट दर्प हरे। तांकु रखिला नेई घरे आउ तुम्भंकु किस गति। एका अछंती उमापति ताहांकु कले आराधन। दानव करिबे दलन हेमंत कही सुनासिर। नमिला मुनिंक पयर शुण राजन चूड़ामणि। वासव वाक्य आंधे शुणी सर्वदेवंक सिउकारे। गलु जे जलंधर पुरे सिंधु नंदन सभा तले। प्रवेश हेलु शुभ बेले आंभंकु देखी दैत्य राजा। विशेष कला पाद पूजा सन्निधे बसाई आसने। पुछई कोमल बचने भूमुनि बर कहिथिल। मो पुरे की कार्य अइल काहि देखिछ किस रीति। मो आगे कह महाजति मुनि बोइले शुण राये। जे स्थाने शंकर विजये नामता कपिलास गिरी। सकल गुण मुख सिरी कियबा देवा पटांतर। शत योजन उच्च जार एही प्रकारे दीर्घ प्रति
धवल वर्ण दिव्य ज्योति विविध वर्ण तरुवर कल्पवृक्ष हि पटान्तर अमल पुष्प निरंतरे अमृत तुल्य फल धरे सुनंदा नामे बहे नदी स्नाने अशेष पाप छेदी पशु पतंग आदि पक्षी सेवने दुख को उपेक्षी सिद्ध किन्नर यक्ष गणे जहि बसन्ति अनुक्षणे सर्वे बसन्ति तोषमने शिव गौरी परसने हरस जात अनुक्षणे सुखे वंचन्ति शिव गणे सर्वे बसन्ति तोषमने शिव गौरी परसने हरस जात अनुक्षणे सुखे वंचन्ति शिव गणे आंभे से बने दीना केते बंचिलु शंकर संगते तहु स्वर्ग को जाइथिलु आज तो पुर को आइलु नारद बदनु ए बाणी सागर सुत कन्ने शुणी पुणी पूछई तो समने भो मुनि कह परसने तुम्भंको पूछई ए मंत ईश्वर संपद जावत मोह संपदे सम कले के श्रेष्ठ हेब भले से कथा कह महाऋषि शुणी बोइलु आंभे खुशी हे नृप पचारिलु जाहा स्वरूप कहिबि मु ताहा ए तोर संपद कुसरी अतुल्य चतुर्दश पुरी तोरा नगरे जेते लोक ईश्वर संपदु अधिक भोग करन्ति एके एके कियबा कहिबा अधिके जाबत रत्न एथे अछि से कथा बिहि लेखि अछि युवती रत्न जाहा बोली ताहा तो पूरे न देखिली जेउ युवती शिवपुरे से तो अपूर्व तोर घरे विविध भोग आदि करी सर्वकुशल नाही स्त्री एणु ए नदी सई शोभा केश विहीने जेने गभा नेत्र विहीने अलंकार युवती बिने जेने घर शुण राजन सिंधु वश्च एणु संपद तोर तुच्छ एमंत वाक्य शुणी राजा मने पाइला महालज्जा अळप क्रोध मने धरी पुणी पूछई दंडधारी ओ मुनि कह मोते सत ईश्वर घरणी के मंत केड़े सुंदरी नाम किस्य विशेषी कह ब्रह्म शिष्य मोर घरणी वृंदावती एथु जे केड़े रूपवती आबर अपसरा गणे रूपे सुंदरी जणे जणे रंभा मेनका तिलोत्तमा एहांकु नाही जे उपमा उर्वशी चित्रलेखा मूले देखी जे मुनि मन टळे आबर भगिनी मोरमा सर्वलावण्य निधि सीमा कोटिए गुणे सुलक्षणा सर्वस्त्रींक शिरोमणा जगन्नाथंकर घरणी सेहि मो पुरे छंती पुणी एथु सुंदरी स्त्री अछि ए सर्व तो तुले न गछि ए बड़ लागिला संदेह मो मुनि एही कथा कह राजा बचने मुनि वर बोलंती शुण जलंधर जेते कहिलु अनुसरी स्त्री मानक रूप धरी एहांक रूप एके ठुले तुल्य जे नुहे पाद तले आंगुली गोटिक कुसरी लक्षण हिबे एते स्त्री जे देवी ईश्वर घरणी से हिमालयर दुलणी पर्वतु उत्तपति जेणु
ପାର୍ବତୀ ନାମ ତାର ତେଣୁ ଗୌର ଦେଖି ତାର କାନ୍ତି କନକ ମନେ କଲା ଭ୍ରାନ୍ତି ଅଗ୍ନିରେ ପଶିଣ ଝାସିଲା ତା ତୁଲେ ରୂପ ନ ଲଭିଲା କିସ କହିବା ତାର ଗୁଣ ହେ ରାଜା ଏକ ମନେ ଶୁଣ ଈଶ୍ୱର କଳ୍ପେ ତପ କଲେ ତେଣୁ ସେ କନ୍ୟାକୁ ପାଇଲେ ଏହା ସଦୃଶେ ଏକ ନାରୀ ବିଷ୍ଣୁକୁ ଦେବୀ ବିଭା କରି ଏମନ୍ତେ ବିହି ଭାବି ମନେ ରଚିଲା ପାର୍ବତୀ ବିଧାନେ ଶତ ବରଷ ଏକ ଚିତେ ନିର୍ମାଣ କଲା ବହୁ ମତେ ପାର୍ବତୀ ରୂପକୁ ଦେଖିଲା କେବେ ହେ ସମନ ଗଛିଲା ତେଣୁ ବିଧାତା ଲଜ୍ଜା ପାଇ ସମୁଦ୍ରେ ପକାଇଲା ନେଇ ସେ କନ୍ୟା ଲକ୍ଷ୍ମୀ ରୂପେ ଜାତ କାଳେ ତା ଲଭିଲେ ଅଚ୍ୟୁତ ସେ ଏବେ ତୋର ପୁରେ ଅଛି ତାଙ୍କୁ କି ପାର୍ବତୀଙ୍କୁ ଗଛି ଆବର ଯେତେକ ସୁନ୍ଦରୀ ସେ କାହିଁ ପାର୍ବତୀଙ୍କି ସରି ମାଣିକ ତୁଲେ ଯୌବିଦ ଅମୃତ ତୁଲେ ଗୁଡ଼ ସ୍ୱାଦ କନକ ସଙ୍ଗେ ପଟ ଫୁଲ ଲକ୍ଷ କି କଲେ ହେବ ତୁଲ କାମଧେନୁର ସଙ୍ଗେ ଗାଇ ଯେତେ ଅନ୍ତର ଅବା ହୋଇ ପାର୍ବତୀ ସଙ୍ଗେ ଅନ୍ୟ ସ୍ତ୍ରୀ ଦେଖିଲେ ସେହି ଭାବେ ସରି ଅଶେଷ ଲୋକ ପିତା ବିହି ତା ରୂପ ଦେଖି ହୁଏ ମୋହି ବିଷ୍ଣୁ ଯେ ତାର ରୂପ ଚାହିଁ ଈଶ୍ୱର ଅର୍ଦ୍ଧ ଅଙ୍ଗେ ରହି ଲଭି ନ ପାରି ତାର ଲୀଳା ଚିନ୍ତରେ ତନୁ ହେଲା କଳା ଚନ୍ଦ୍ର ଆନନ ଦେଖି ଭାଳି ରୁଦ୍ର ମୁକୁଟ ତଳେ ଗଳି ଲୁଚି ବସିଲା ମନ ଦୃଢ଼େ ଭାବେ ଅଭାବେ ଛିଡ଼େ ବଢ଼େ ଶିବ ଯେ ତାର ରୂପ ଦେଖି ଯତନେ କଲେ ତିନି ଆଖି ପାଶରୁ ନ ଛାଡ଼ନ୍ତି କ୍ଷଣେ ମନ ନିବେଶୀ ପ୍ରିୟା ଗୁଣେ ସେ ପୁଣ ଯେମନ୍ତ ସୁନ୍ଦରୀ ଶିବ ତାହାକୁ ନହେ ସରି ସ୍ୱଭାବେ ରୁଦ୍ର ଯୋଗୀ ବେଶ ମସ୍ତକ ଜଟା ଅଙ୍ଗେ ଭସ୍ମ ଏମନ୍ତ ବେଶ ଶିବ ଧରି ବିଳାସ କଲେ ଦିବ୍ୟ ନାରୀ ଏମନ୍ତ ଅବିବେକ ବିହି କାହୁଁ ସଞ୍ଚିଲା ନେଇ କାହିଁ ଏଡ଼େ ସମ୍ପଦ ଦେଉ ତୋରେ ଯୁବତୀ ରତ୍ନ ନାହିଁ ଘରେ ଏଣୁ ନ ସୋହେ ତୋର ପୁର ଏମନ୍ତ କହି ମୁନି ବର ନାରଦ ବାକ୍ୟ ଶୁଣି କନେ ସେ ଜଳନ୍ଧର ପାଞ୍ଚି ମନେ ଗୌରୀ ରୂପେ ଅନୁସରି କନ୍ଦର୍ପ ବାଣେ ତନୁ ଘାରି ସକଳ ଚିନ୍ତା ଏଡ଼ି ଦୂରେ ତନୁ ତାପିତ କାମ ଜ୍ୱରେ ଏକାନ୍ତ ସ୍ଥାନେ ଜଳନ୍ଧର ରାଇଲା ସିଂହିକା କୁମର ସେ ବନେ କପିଳାସ ଗିରି ଭେଟିବୁ ଯାଇ ତ୍ରିପୁରାରୀ ତାଙ୍କୁ କହିବୁ ମୋ ସନ୍ଦେଶ ବୋଲିବୁ ରାଜା ସିନ୍ଧୁ ଶିଷ୍ୟ ନାମ ତାହାର ଜଳନ୍ଧର ସର୍ବଭୁବନେ ଏକା ବୀର ସେ ଯାହା ମାଗଇ ଯାହାକୁ କେ ଅଛି ନଦ୍ୟନ୍ତି ତାହାକୁ ତୁମ୍ଭ ଘରଣୀ ହୈମବତୀ ଯୁବତୀ ରତ୍ନ ରୂପ କାନ୍ତି ରାଜାର ଯୋଗ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦିଅ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଜପ କରୁଥାଅ ଏମନ୍ତ କହ ହର ଆଗେ ଶିବକୁ ଘେନି ଆସ ବେଗେ ଯୋଗ ଆସନେ ସଦାନନ୍ଦ ଉନ୍ନୀତ ନେତ୍ର ଅରବିନ୍ଦ ଶୁଦ୍ଧ ସ୍ଫଟିକ ତନୁ ରାଶି ବିବିଧ ମଣି ବୀର କେଶୀ ଜଟା ମୁକୁଟ ଶିରେ ଶୋଭା ଲଲାଟେ ଅର୍ଦ୍ଧ ଇନ୍ଦୁ ପ୍ରଭା କନ୍ୟା କୁଣ୍ଡଳ ବସୁମତୀ ପାର୍ଶ୍ୱ ପାରୁଷେ ପଶୁପତି କୋଳେ ପାର୍ବତୀ ଛନ୍ତି ବସି କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରେ ଯେହ୍ନେ ଶଶୀ ରାହୁ ଦର୍ଶନ କଲା ଯାଇ ମଣ୍ଡପ ତଳେ ଉଭା ହୋଇ ସମ୍ମୁଖେ ଯୋଡ଼ିବେନି କର
ବୋଇଲା ଶୁଣ ଦେବହର, ମୁଁ ଜଳନ୍ଧର ରାଜା ଦୂତ, ତୁମ୍ଭ ଛାମୁରେ ଉପଗତ, ଯେଉଁ ନିମନ୍ତେ ଅଛି ଆସି। ସେ କଥା ଶୁଣ ଦେବ କାଶୀ, ଯେ ରାଜା ନାମ ଜଳନ୍ଧର, ସାଗର ସୁତ ମହାବୀର, ବିଧାତା ବଳେ ମହାବଳୀ, ଯୁଦ୍ଧେ ଅଇରି କୂଳ ଦଳି। ବିଷ୍ଣୁ ସହିତେ ଏବେ ଯେବେ, ରଖିଲା ଆପଣା ବିଭବେ, ସବୁ ସମ୍ପଦ ଠୁଳ କଲା, ଯୁବତୀ ରତ୍ନ ନ ପାଇଲା। ତେଣୁ ନୃପତି ମନେ ଚିନ୍ତା, କି ଯୋଗେ ପାଇଲା ବାରତା। ତୁମ୍ଭର ପ୍ରିୟବତୀ ଯେହୁ, ଯୁବତୀ କୂଳେ ରତ୍ନ ସେହୁ, ଗୌରୀ ହିମବନ୍ତ ଝିଅ, ଜଳନ୍ଧରକୁ ତାକୁ ଦିଅ। ତୁମ୍ଭ ଯୁବତୀ ଗୋଟି ଦିଅ, ନିଶ୍ଚିନ୍ତେ ସର୍ବ ଶୁଭେ ତାଅ। ଏମନ୍ତ ରାହୁ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ଈଶ୍ୱର ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ପୁଣି, କୋପେ ନ ଦିଅନ୍ତି ଉତ୍ତର, ପୁରୁଷେ ହେଲା ଅବତାର। ରୁଦ୍ର ଲଲାଟୁ ଅବତରି, ଘୋର ନୃସିଂହ ରୂପ ଧରି, ଶୁକ୍ଳ ବର୍ଣ୍ଣ ତାର ତନୁ, ଜ୍ୟୋତି ବିରାଜେ କୋଟି ଭାନୁ। ଚଞ୍ଚଳ ଜିହ୍ୱା ବିଦ୍ୟୁକାନ୍ତି, ଅସୀମ ନଖ ଦନ୍ତ ପନ୍ତି, ଉତ୍କଟ ରୋମ ଦୀର୍ଘ ରଡ଼ି, ପିଙ୍ଗଳ କେଶ ଊର୍ଧ୍ୱେ ବଢ଼ି। ନିଶ୍ୱାସେ ବହେ ଖର ତର, ଚକ୍ର ଆକାରେ ବୁଲେ କର, ଜ୍ୱଳନ୍ତା ଅଗ୍ନି ପ୍ରାୟ ଆଖି, ଅସୁର ଭୟ କଲା ଦେଖି। ଶରଣ ଶିବ ପାଦ ଗତେ, ବୋଲଇ ରକ୍ଷା କର ମୋତେ। ତୁମ୍ଭେ ଯେ ପରମ ଈଶ୍ୱର, ସର୍ବମଙ୍ଗଳେ ଶୁଭ କର। ତୁମ୍ଭ ଦର୍ଶନେ ପାପୀ ଜନେ, ନ ଯାନ୍ତି ଯମ ଦର୍ଶନେ। ଦର୍ଶନ ଫଳ ଆଜ୍ଞା ହେଉ, ମୋର ଅପରାଧ କ୍ଷୟ ଯାଉ। ଏମନ୍ତ ରାହୁ ମୁଖ ସ୍ତୁତି, ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଉମାପତି। ରାହୁକୁ ରଖିଲେ ଗୋସାଇଁ, ଉଭୟ ହସ୍ତ ଶିରେ ଦେଇ। ତା ଦେଖି କୋପିତ ପୁରୁଷ, ବୋଲଇ ଖାଇବି ମୁଁ କିସ। ହର ବୋଇଲେ ଭିକ୍ଷା ତୋତେ, ଏ ରାହୁ ଆଶ୍ରା କଲା ମୋତେ। ଶିବ ବଚନେ କ୍ରୋଧାଙ୍କୁର, ଭଖିଲା ଆପଣା ଶରୀର। ଚରଣୁ ହୃଦ ଯାଏ ଗିଳି, ଦେଖି ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ଶୂଳି। ବୋଇଲେ ଏହି ଦ୍ୱାର ରଖ, ନାମ ତ ହେଉ କୀର୍ତ୍ତି ମୁଖ। ମୋର ନିବାସ ଆଗେ ଥାଅ, ପ୍ରଥମେ ପୂଜା ନିଧି ପାଅ। ଏମନ୍ତ ଦେଇ ତାକୁ ବର, ରାହୁକୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ହର। ବହନ ପଳାଏ ଭୁବନୁ, ଶୁଣି କମ୍ପଇ ତାର ତନୁ। ବସିଲା ଲୌହମୟ ରଥେ, ପଳାଇ ଗଲା ପଥେ ପଥେ। ଶିବ ରହିଲେ ନିଜ ଦାସ, ନମଇ ମହାଦେବ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀ ପଦ୍ମପୁରାଣେ ଉତ୍ତରଖଣ୍ଡେ कार्तिक माहात्म्ये राहु प्रवेशे कीर्तिमुख महिमा कथने नाम 10 अध्याय।